सिद्धाणम् नमो अरिहन्ताणम् नमो सिद्धाणम् नमो वायर्याणम् नमो वच्छायाणम् नमो लोये सवसाहुणम् नमो लोये सवसाहुणम् ऐसो पंचिणमो यारो सव पावपणासणो ऐसो पंचिणमो यारो सव पावपणासणो मङ्गलाणं च सवेसिन् परममः वै मङ्गलम् मङ्गलाणं च सवेसिन् परममः वै मङ्गलम् नमो अरिहन्ताणम् नमो सिद्धाणम् नमो अरिहन्ताणम् नमो सिद्धाणम् नमो वायर्याणम् नमो वच्छायाणम् नमो लोये सवसाहुणम् नमो लोये सवसाहुणम् ऐसो पंचिणमो यारो सव पावपणासणो ऐसो पंचिणमो यारो सव पावपणासणो मङ्गलाणं च सवेसिन् परममः वै मङ्गलम् मङ्गलाणं च सवेसिन् परममः वै मङ्गलम् नमो अरिहन्ताणम् नमो सिद्धाणम् नमो अरिहन्ताणम् नमो सिद्धाणम् नमो वायर्याणम् नमो वच्छायाणम् नमो लोये सवसाहुणम् नमो लोये सवसाहुणम् ऐसो पंचिणमो यारो सव पावपणासणो ऐसो पंचिणमो यारो सव पावपणासणो मङ्गलाणं च सवेसिन् परममः वै मङ्गलम् मङ्गलाणं च सवेसिन् परममः वै मङ्गलम्